आज ले 103 बछर पहिली पंजाब के जलियांवाला बाग म होए नरसंहार म अपन प्राण के आहुति देवइया देशवासी मन ल मुखिया भूपेश बघेल दिस श्रद्धांजलि। सीएम कहिस, हर एक देशवासी ल कोटि-कोटि नमन। खैरागढ़ उपचुनाव बर मतदान खत्म होए के बाद भाजपा के राष्ट्रीय सह संगठन महामंत्री शिव प्रकाश, प्रदेश प्रभारी डी पुरंदेश्वरी अउ नितिन नबीन गुरुवार के आही रायपुर। खैरागढ़ उपचुनाव के बूथवार करही समीक्षा। मंत्री प्रेमसाय टेकाम के सुरक्षा म लापरवाही करइया सात पुलिस जवान ल पुलिस अधीक्षक ह करिस निलंबित। सब्बो ल नक्सल प्रभावित कुंडपानी कैंप म करे गइस लाइन अटैच। अब छत्तीसगढ़ म भी सार्वजनिक जगह म मास्क पहिरे के अनिवार्यता करे गइस खत्म। अब नइ देना होही जुर्माना। राज्य म कोरोना वायरस संक्रमण के कम होवत मामला के बाद राज्य शासन ह लिहिस निर्णय। गौरेला पेंड्रा म 32 विभाग के सरकारी कर्मचारी मन 3 दिन हड़ताल करके शासन प्रशासन के आगू रखत हे अपन मांग। कर्मचारी मन केंद्रीय कर्मचारी के समान महंगाई भत्ता के मांग करत हुए उठाए हे आवाज। कृषि मंत्री रविंद्र चौबे आज संझा 4 बजे बिलासपुर म राज्य स्तरीय किसान मेला के करही शुभारंभ। 3 दिवसीय किसान मेला के साइंस कॉलेज मैदान म 13 ले 15 अप्रैल तक होही आयोजित। महामाया देवी मंदिर रतनपुर म अक्षय तृतीया म 3 मई के निःशुल्क सामूहिक विवाह के करे जावत हे आयोजन। सामूहिक विवाह म सम्मिलित होए बर 30 अप्रैल तक जमा करे जा सकत हे आवेदन। बालोद के भैंसबोड़ पोस्ट ऑफिस म बड़का घोटाला के होइस खुलासा। पोस्टमैन द्वारा 21 लाख के गबन करे जाए के आइस मामला। ग्रामीण मन रकम वापसी बर कलेक्टर से लगाइस फरियाद। राजधानी रायपुर म फेर मामूली विवाद म चाकूबाजी के मामला आइस आघू। पार्किंग ल लेके होए विवाद म एक युवक ह एक दुकान संचालक ऊपर चाकू ले करिस हमला। घायल दुकान संचालक के उपचार हे जारी। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।